प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन, सब झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। कैसे हो आप मन? सब बने बने हव ना? मैं भी कुशल मंगल हूँ। तो संगवारी हो, आज मैं जात हूँ गाँव। त मैं जात हूँ गाँव, माँ के पाँव पल्लगी कर लेथन सबले पहली। और चलो चलथन, मैं कौन गाँव जात हूँ तेला आप मन ला पहुँच के बताहूँ। तो चलो मोर साथ। तो चलो संगवारी हो, जाथन, कौन गाँव जात हूँ तेला जाके बताहूँ आप मन ला, ठीक है? टाटा। मैं जात हूँ। चल अब्बा दे जल्दी, अब्बा दे जल्दी, बाबू अब्बा दे जल्दी, जल्दी अब्बा दे गाल में, जल्दी दे, जल्दी दे ना, जल्दी दे ना रे, जल्दी दे ना रे, मैं जाहूँ रे गाँव रे, जल्दी दे, अब्बा दे, अब्बा दे। चॉकलेट लाहूँ ना, चॉकलेट लाहूँ। अत्ती रिक्वेस्ट करेंव रुद्राक्ष कर, चल मोला जल्दी बिदा दे, नी मानिस तहन हमन ह ऑटो में बैठ गेन संगवारी हो। धुर्रा खा के पहुंच गेन फिंगेश्वर, बस बदले ल पड़िस संगवारी हो। अउ फिंगेश्वर के पहुंचत ले पूरा चेहरा मुरझा गे रिहिसे, धनिया पत्ती अइसन अइला गे रिहिसे। त ओला फिर से हरा भरा करे बर, हाइड्रेट करे बर हमन पिए हन गन्ना रस। अउ ए करा गन्ना रस वाला भैया गन्ना रस बनात हेबे। अउ संगवारी हो, मैं आप मन ला बताऊं, मैं आज तक गन्ना रस के गिलास ला कभू एक गिलास पूरा खतम नी कर पाए हूँ, लेकिन ए दिन मैं पहली बार पूरा एक गिलास पिए हूँ, काबर कि एम बिल्कुल भी बर्फ नी रहिस हेबे, अच्छा लागत रहिस हेबे। त मैं पी, मैं खुद यकीन नी होत रहिस कि मैं कैसे एक गिलास गन्ना रस ला पी डरेंव। घर से गेन ऑटो में, बस स्टैंड, बस स्टैंड में, बस स्टैंड से ऑटो पकड़ेन, ऑटो से बस, बस से फिर बस से देखते। अब पहुंच गए अपन मंजिल के करीब में थोड़ा सा। बाय, मिलथन। तो संगवारी हो, फाइनली हमर गाँव पहुँच चुके हैं। ठंडा सगाई में आए। चलो, बहुत देर बाद इतना, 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 इतना ज़्यादा पहली बार ट्रैवल करत, करत, करत थक गए। ए बस, वो बस, ए बस, अब फाइनली आ गए। चलो, अब सगाई घर में मिलथन, ठीक है? मस्त लगत है पेड़ के छाँव में। काम जाते साथ में थूथू दिख गई है, रिकॉर्ड मोला कुत्ता चाब दे रहिस। ये काम नहीं जात रही, मोला कुत्ता चाब दे रहिस। मोर पड़ोसी अड़ोसी कुकुर मन कभू चाबे नहीं हवे, मन चाब दिस निपोर मन से ठिया गे रहिसे। तो कुकुर ना पगला रहिस संगवारी, तभे चाबिस, बने कुकुर रहतिस त थोड़ी ना चाबतिस मोला। हाय, अब्बड़ मंझनी मंझनी घाम में सगा। त संगवारी, मंझनी मंझनी 2 बजे पहुँचे हन हमन ह गाँव अउ सगाई घर म बेलसोंडा। अउ पहुँचते साथ हमन खाए हन गाली। त चाय पियत पियत हमन गाली सुने हन, काबर कि एमन कहिसे तुमन अब्बड़ देरी म आवत हो अइसे कहिके। अउ चाय पिए के बाद फिर लगेन अपन ड्यूटी में। तो संगवारी, आते साथ ना 2 दिन में तो सगाई चलत हे। फिर मैं ह करेंव दोनों बहिन ला रेडी संगवारी हो। मैं आए हूँ अपन बुआ के बेटी के सगाई म, मन दोनों कोई मोर बुआ के बेटी हरे, तो मैं अभी करत हूँ एकर मन के मेकअप। तो संगवारी, मन ला अत्ती लकर लकर तैयार करेंव, काबर कि हमन खुद ही देरी म पहुँचे हवन, अउ अत्ती जल्दी ना लड़का वाला मन ह बुला लिस हेबे, तो लकर धकर ओमन ला साड़ी पहिना के भेजे हूँ। 2 मिनट में फिर आइसे नाश्ता, त हमन नाश्ता करत करत एमन ला तैयार करे हवन। अउ देखते देखत कब कौन सगाई होगे पता नहीं चलिस। हमन जैसे तैयार हो गेन, 2 मिनट में सगाई होके सब। अउ का बताऊँ संगवारी हो, सगाई के सबो पूजा पाठ अउ अंगूठी पहिना डरिस, तब मैं जाके पहुँचे हूँ सगाई वाला जगह में। ले, ले, देख तन पर में पाछू। तो संगवारी, सबो सगाई हो गए, देखो, और मैं पिछवा गया थोड़ा सा। और हमन देखत हन सगाई, पूरी घन खतरा गे पूरा। ये दुल्हन मन ला तैयार करे चक्कर में खुदे तैयारी। Mission success. मोर जी एकदम अखर गे संगवारी हो, एको कनी सगाई देखे ल नइ पाए हवो, सबो सगाई सिरा गे तब पहुँचे हवो। अउ एकरा फोटो सेशन चलत हे, मैं दूल्हा ल देख के सोचेंव, दूल्हा देखे देखे असन लागत हे, अउ सही में दूल्हा देखे वाला रिहिस संगवारी हो, काबर कि हमर जीजा के घर कर रथे ओ ह लड़का ह। अउ देखो सगाई तो हो गे, अब का ही कर सकथन। तब मैं ह ना अंदर में कैमरा में देखत रहे संगवारी हो, देखो सब कोई मस्त अभी बैठे हेबे। हेबे टीवी में, है ना संगवारी? हमन पिछवा गे ना संगवारी। हाँ रे, आ तो, आ तो, आ तो, आ तो। संगवारी हो, सगाई में एक बेरा ऐसे आथे कि जहाँ पे सब कोई इमोशनल हो जाथे, काबर कि बेटी मन आज ले पराई अमानत हो जाथे ना, तो उस जगह ना सब कोई अपन आप ला कंट्रोल नहीं कर पाए अउ आंसू बहे लग जाथे सबके आंख। तो ये उही बेरा रहिस हे जहाँ पे ना बुआ ह कंट्रोल नहीं कर पाइस हे, रोए लग गे रहिस हे, काबर कि ओकर बेटी के सगाई होत ना संगवारी हो। अभी देखो, मेरा फोटोशूट चलत हे। हो गए भाई तू। भारत माता की जय। Happy birthday to you. ये ला खवाओ ना जी। आराम से खवाओ, फोटो खींचन दो, बता दे। वहां भाग गेला जाके। बड़े जान खवा दे इसका खुशबू। अरे ना, खाना खवा ना। ये धा, ये धा, ये धा, कान्हा भाई, खवा, खवा, खवा। फिर सगाई के बाद होइस केक कटिंग। आजकल सगाई में केक कटिंग होथे संगवारी हो, तो एकरा केक कटिंग के बाद दुल्हन दूल्हा एक दूसर ला केक खिलाइस हेबे। अउ एकरा देखो, सबके निगाह हे ना केक में टिके हे कि कब केक खाली होए, हमन खावन अइसे कहिके। अउ केक ला खतम होवत 2 मिनट नहीं लगिस संगवारी। देखो, सबके हाथ में बड़का बड़का केक के पीस रखाए हवे। संगवारी, दुल्हन के बहनी खतरा ज्यादा। हम बोल दे, हम। अउ वो ह मोला, हाँ, नहीं, हम लोग वैशाली बने। तो संगवारी, हमन ह सगाई घर ले अभी आन बड़ी माँ घर, ये देखो, तो अभी चाय पीबो। सगाई हो चुके, दुल्हन मन बैठ गए हैं। देखो, हमर मन के दुल्हन है ना, खुशबू अउ भूमि, अउ दे सीता, सीता बर राम आही, इमे से कुछ पसंद कर ले। तो मिलथन आप मन ला थोड़ा देर बाद, खाना वाना खाबो जाए तो दूसरा। अरे अभी सब्बो झन मन ह जात हे सगा करके विदा करत हे। एक तरफ मोबाइल बिजी वाला लेके आए। ओए, ओए, ओए लइका। सगाई के सुध में हमन खाना खाए बर भुला गेन, त हमन खाएन खाना संगवारी। ओकर बाद सगाई के बाद सगा वगा मन के झरके बाद हमन थोक बहुत मस्ती करे हवन। अउ एकरा हमन भी प्रैक्टिस करत रहे हवन कि सगाई में वरमाला पहिनाथे त कइसे लगथे। त एकरा सीता अउ मैं ह एक दूसर ला वरमाला पहिना के देखत रहेन कि सही में अइसे होथे त कइसे फील होथे, अइसे कहिके। सीता शर्मा गे संगवारी, मोर जैसे पार्टनर मिली त आदमी खुश तो रहिबे करी ना। तो सीता तो मोरो सगाई हो गया रे, फाइनली। ये देखो, कपड़ा चेंज करा दे। दुल्हन के भाई ला दुल्हन ऊपर कुछ ज्यादा ही प्यार आत रहिस, ओला पाके नाचत रहिस हे। बस सगाई बिहाव वाला घर म तो डांस तो बनथे ही संगवारी हो। गाना ला सुन के मैं अपन आप ला ज्यादा देर तक कंट्रोल थोड़ी ना ही कर सकत रहूँ संगवारी हो। तो गाना ला सुन के मोर पैर नहीं रुकिस, मैं भी चल देंव डांस करे बर। तो चलो संगवारी हो, थोक बहुत डांस कर लेथन। आओ आप मन भी करो हमन सन डांस। फिर हमन मन के बाराती डांस के बाद हमन देखेन लइका मन के सांस्कृतिक प्रोग्राम, मतलब लइका मन के डांस, जेमन मस्त स्टेप बना के नाचत रहिस हे। आप मन भी देखो। एकर मन के सगाई ला देख के महू ला 2 मिनट के लिए सगाई करे के मन हो गे रहिस हे। मोर मन से ही आवाज निकलत रहिस हे, गाना भी वही चलत रहिस। तो संगवारी हो, हमन थोक बहुत डांस करे हन, मतलब थोक बहुत नहीं, बहुत देर ले डांस करे हन। 11 बज गे रहिस हेबे, अउ छत्तीसगढ़ के लगभग सब्बो छत्तीसगढ़ी गाना ला चला के हमन नाच चुके रहेन, सबके गोड़ हाथ घलो पिरा गे रहिस हेबे। अउ सब कोई किहिस हे, "चलो सो अब," ऐसे कहिके। त हमू मन सोचेन कल उठना भी तो हे, ऐसे करके। तो हमन ह अब जात हन सुते बर संगवारी हो। अउ वीडियो कैसे लागिस हे सगाई के वीडियो, आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। मिलथन आप मन ला फेर नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद, टाटा।